एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडले खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में पूजा वजीर। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर जम्मू कश्मीर च नमें अपराधिक कनूनें दी अमल आवरी दी समीक्षा करङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ ऐ जे सेना बन्ने पर कुसै बी चाल्ली दी चुनौती दा मकाबला करने गितै पूरी चाल्ली त्यार ऐ। उपमुख्यमंत्री सुरेंद्र चौधरी होरें आखेआ ऐ जे दरेआएं खड्डें चा गैर कनूनी तौरा पर लेतर बजरी कड्ढने आह्लें कन्नै सख्ती नै निबड़ेआ जाग। राश्ट्रव्यापी पैह्ल नक्शा तैह्त जम्मू कश्मीर दे चार शैह्री मकामी निकायें च जिमियें दे सर्वेक्षण दा कम्म शुरू कीता जाग ते राश्ट्री आपदा प्रबंधन प्राधिकरण, एनडीएमए, आसेआ जम्मू ब्हाई अड्डे पर भुंचाल आने पर आपात स्थिति कन्नै निबड़ने दा द'ऊं दिनें दा भ्यास कार कीता जाग। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। शुक्रिया पूजा। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर अज्ज जम्मू कश्मीर दे उपराज्यपाल मनोज सिन्हा ते मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला हुंदी मजूदगी च केंद्र शासित प्रदेश च नमें आपराधिक कनूनें दी अमलावरी दी स्थिति दी समीक्षा करङन। इस बैठका च मुक्ख तौरा पर ध्यान पुलस, जेलें, अदालतें, कनूनी कारवाइयें ते फोरेंसिक जांच सरबंधी बवस्थाएं दी मजूदा स्थिति पर केंद्रित रौह्ग। टकोह्दा करियै नमें कनूनें दी पछोकड़ा च, जिंदे च 2023 आह्ली भारतीय न्याय संहिता, बीएनएस, 2023 आह्ली गै भारतीय नागरिक सुरक्षा संहिता, बीएनएसएस, ते 2023 आह्ला गै भारतीय साक्ष्य अधिनियम, बीएसए, शामल न, जेह्ड़े पैह्ले आह्ले आईपीसी, सीआरपीसी ते भारतीय साक्ष्य कनून दी थाह्र लागू कीते गे न। इस बैठका च केंद्र ते जम्मू कश्मीर सरकारै दे बड्डे अधिकारी बी मौजूद रौह्ङन। नियंत्रण रेखा पर हाल च बन्ने पारा गोलीबारी ते आईईडी हमले दिएं घटनाएं दी पछोकड़ा च उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें जोर देइयै आखेआ जे भारतीय फौज बन्ने पर पैदा होने आह्ली कुसै बी चुनौती कन्नै असरदार ढंगै सिर निब्बड़ने दी पूरी समर्थ रखदी ऐ ते बन्ने पारा कुसै बी चाल्ली दी हिमाकत दा कन्नो-कन्नी बनकदा परता दित्ता जा करदा ऐ। कल जम्मू च इक समारोह दे बाहरें पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई एलजी होरें आखेआ जे आतंकवाद विरोधी कारवाइयां उप्परोतली जारी रौह्ङन ते खित्ते च पूरी रमानदारी ते सुरक्षा बवस्था बनाई रक्खने सुरक्षा एजेंसियें गी आतंकवाद दा समूलचा नाश करने लेई निर्देश दित्ते गेदे न। जम्मू कश्मीर पुलिस और सुरक्षा बलों के साथ अच्छा समन्वय है और उन्हें पूरी तरह निर्देश दिया गया है कि हर हाल में आतंकवाद को कुचलना है, इस इकोसिस्टम को समाप्त करना है। उससे संबंधित जो भी कार्रवाई है, उसमें कोई विराम नहीं लगने वाला है, वो अनवरत जारी रहेगी। और मुझे लगता है कि सर्वोच्च प्राथमिकता होनी चाहिए कि जम्मू कश्मीर में शांति रहे, अमन रहे। एलजी हुंदा एह् बयान 11 फरवरी गी अखनूर सैक्टर च आईईडी हमले, जेह्दे च इक कैप्टन समेत द'ऊं फौजी शहीद होई गे हे, ते राजौरी पुंछ जिले च बन्ने पारा गोलीबारी दिएं घटनाएं, जिंदे च द'ऊं सैनिक घायल होई गे हे, ते बरूंदी सुरंग फटने आह्ली घटना, जेह्दे च इक होर सुरक्षाकर्मी घायल होई गेआ हा, दी पछोकड़ा च आया ऐ। जम्मू कश्मीर च आर्थिक विकास गी होर बढ़ावा देने दे मकसद कन्नै उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कल नमीं दिल्ली च कोयले ते खानें सरबंधी केंद्री मंत्री जी किशन रेड्डी हुंदे नै मलाटी कीती ते केंद्र शासित प्रदेश च खनिजें दा पता लाने दिएं संभावनाएं दे बारे च चर्चा कीती। केंद्री मंत्री होरें अपनी इक सोशल मीडिया पोस्ट च लिखेआ ऐ जे एह् बैठक दा मुक्ख मकसद जम्मू कश्मीर च मजूद खनिजें दे सग्गोसार वसीले दा स्हेई ढंगै सिर इस्तेमाल करदे होई इत्थूं दे आर्थिक विकास गी रफ्तार देना ऐ। गल्लबात दौरान खानें दे क्षेत्र गी बढ़ावा दिंदे होई आर्थिक विकास गी बढ़ावा देना ते कन्नै कम्म रोजगार दे नमें ते मते मौके पैदा करने पर चेचे तौरा पर चर्चा कीती गेई। केंद्री मंत्री ते एलजी होरें खनिज कड्ढने ते इंदा केंद्र शासित प्रदेश दे फायदे लेई सलीके सिर इस्तेमाल करने दे बक्ख-बक्ख पैह्लुएं पर विचार बटांदरा कीता गेआ। उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होरें आखेआ ऐ जे सरकार दरेआएं ते खड्डें चा गैर कनूनी तौरा पर लेतर बजरी कड्ढने गी दना बर्दाश्त नेईं करोग ते इस कम्मै च मुलव्वस जां सैह्योग करने आह्लें गी बी बख्शेआ नेईं जाग, भाएं ओह् कोई आम आदमी होऐ जां सरकारी अफसर गै की नेईं होऐ। कल बारामूला च विकास कम्में दा जायजा लैने लेई सद्दी गेदी इक बैठक दे बाहरें पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई उपमुक्खमंत्री होरें आखेआ जे इनें गैर कनूनी गतिविधियें पर रोक लाने दा प्रशासन दा धैइया पक्का ऐ। उनें आखेआ, माइनिंग किसी तरीके की भी हो, चाहे वो जिप्सम की हो, चाहे वो सैंड की हो या आरबीएम की हो, जो इलीगल माइनिंग किसी की भी होगी, वो बर्दाश्त नहीं की जाएगी। और माइनिंग पे कोई कॉम्प्रोमाइज नहीं, 0% टॉलरेंस। जो करेगा, आप इन राइटिंग दे दीजिए, कुछ ऐसे हैं, हम उनके खिलाफ एक्शन लेंगे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर म्हीने च इक बारी प्रसारित होने आले अपने रेडियो कार्यक्रम मन की बात च इस बारी 23 फरवरी गी देश-विदेश च रौहने आले श्रोताएं कन्नै विचार सांझे करङन। हर म्हीने दे खीरले ऐतवारें बडलै 11 बजे प्रसारित होने आले इस कार्यक्रम दी एह् 119मीं किश्त होग। कार्यक्रम च शामिल करने लेई लोक अपने विचार ते सुझाऽ 21 तरीक तगर टोल फ्री नंबर 1800117800 पर भेजी सकदे न। एह्दे अलावा लोक अपने विचार माई गोव ते नरेंद्र मोदी ऐप उप्पर बी भेजी सकदे न। एह् कार्यक्रम आकाशवाणी ते दूरदर्शन दे समूलचे नेटवर्क दे अलावा news on AIR mobile app उप्पर बी उपलब्ध रौह्ग। एह्दे कन्नो-कन्नी एह्दा सिद्धा प्रसारण एआईआर न्यूज, डीडी न्यूज, प्रधानमंत्री हुंदे दफ्तर ते सूचना ते प्रसारण मंत्रालय दे यूट्यूब चैनलें उप्पर बी कीता जाग। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै पूजा वजीर, पर ओह्दे कोला पैह्लें इक सनेहा। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू थमां सुना'रदे ओ। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते डीटीएच पर बी सुनी सकदे ओ। केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान होर अज्ज मध्य प्रदेश दे रायसेन च राष्ट्रीय भू-स्थानिक ज्ञान आधारित शैहरी आवास भूमि सर्वेक्षण नक्शा दा उद्घाटन करङन। एह् परियोजना 26 राज्यें ते त्रै केंद्र शासित प्रदेशें दे 152 शैहरी मकामी निकायें च शुरू होग। आकाशवाणी जम्मू संवाददाता ने दस्सेआ जे 194 करोड़ दी केंद्री सरकार तरफा माली मदाद कन्नै एह् कार्यक्रम जम्मू कश्मीर दे चार शैहरी मकामी निकायें च शुरू कीता जाग, जिंदे च बिश्नाह, कटरा, अवंतीपुरा ते पट्टन शामिल न। इस पैह्ल दा मकसद शैहरी जमीं दा रिकार्ड बनाने ते उसी समें-समें सिर नमीं जानकारी स्हाबें बदलना, जमीनी हकूकें दी स्हेई कागजी कार्रवाई गी पक्का करना, शैहरी विकास सरबंधी योजना गी बेहतर बनाना ते जमीं कन्नै जुड़े दे मसले घट्ट करना ऐ। जमीं संसाधन विभाग ते ग्रामीण विकास केंद्री मंत्रालय ने एह् पायलट कार्यक्रम शुरू कीता ऐ। एह्दे उद्घाटन समारोह च ड्रोन डुआरी भरङन, परियोजना दे तैह्त कि'यां कम्म कीता जाना चाहिदा, एह्दे सरबंध च एसओपी कताबचा लांच कीती जाग ते नक्शा, वीडियो ते फ्लायर बी दस्सी जाग। राष्ट्री आपदा प्रबंधन प्राधिकरण, एनडीएमए, जम्मू ब्हाई अड्डे पर कुसा इमरजेंसी आह्ली स्थिति च किस चाल्ली दी कार्रवाई कीती जाई सकदी ऐ, दे बारे च 2 दिनें दी मॉक ड्रिल यानी झूठे-मूठे दा अभ्यास करोग, जेह्दा मुक्ख केंद्र भुंचाल औने दी स्थिति च कीती जाने आह्ली कार्रवाइयें पर आधारित रौह्ग। एह् आयोजन जम्मू कश्मीर आपदा प्रबंधन प्राधिकरण ते भारतीय ब्हाई अड्डा प्राधिकरण दे सैह्योग कन्नै कीता जा'रदा ऐ, जेह्दा मकसद भुंचाल औने दी स्थिति च कुस केह्ड़े धड़े गी केह् भूमिका रौह्ग, एह्दे बारे च स्पष्टता कन्नै उजागर करना ऐ। इस अभ्यास च मुक्ख तौरा पर घटना पर प्रतिक्रिया सरबंधी सरिस्ते ते लोकें च जागरूकता पैदा करने पर दित्ता जाग। एह् अभ्यास इक चाल्ली कन्नै त्यारियें, बवस्थाएं, राह्त प्रक्रियाएं दा मूल्यांकन करने दे कन्नो-कन्नी जित्थै कुदरै कोई कमी-पेशी रेही दी होग, उसी दूर करने पर केंद्रित रौह्ग। न्यायिक बवस्था तैह्त ढांचागत सुविधाएं च बाद्धा ते बेह्तरी बक्खी होर अगड़े बधदे होई जम्मू कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश ताशी राबस्तान होरें कल अखनूर च मुंसिफ अदालत परिसर दा उद्घाटन कीता। इस मौके उंदे कन्नै जस्टिस संजीव कुमार शुक्ला बी मौजूद हे। इस मौके चीफ जस्टिस होरें आखेआ जे लोकें तगर सुविधाजनक तरीके कन्नै न्याय पजाना यकीनी बनाने लेई अदालतें च ढांचागत ते आधुनिक तकनीकी सुविधाएं ते सेवाएं दा बड़ा मता म्हत्तव ऐ। आकाशवाणी कन्नै इस बारै गल्ल करदे होई जस्टिस संजीव कुमार शुक्ला होरें आखेआ। हमने यहाँ कोर्ट कॉम्प्लेक्स का इनॉग्रेट किया है और लोगों को बहुत बढ़िया बिल्डिंग और एक स्ट्रक्चर हमने डेडिकेट किया है। उम्मीद करते हैं कि इसके आने से और ज़्यादा फैसिलिटीज़ आएंगी, लोगों को न्याय मिलने में और सहूलत आएगी। अब इसमें डिजिटल इनोवेशंस भी होंगी, इसमें ऑनलाइन हियरिंग भी होगी, जेल से भी मुलजमों के साथ कॉन्टैक्ट किया जाएगा। तो ये सारी चीज़ें आने की वजह से थोड़ी सी वो ईज़ ऑफ वर्क हो जाएगी। रचनात्मकता ते हुनर दे बाद्धे विकास आस्तै जम्मू च दिव्य कला मेला चला'रदा ऐ। दिव्यांगें दे सशक्तिकरण सरबंध मैह्कमे तरफा आयोजित इस मेले च पूरे देशै थमां आए दे दिव्यांगें दी कला ते हुनर गी दर्शाया जा'रदा ऐ, जि'यां हत्थें कन्नै बनाए गेदे उत्पाद, जेह्ड़े दस्तकारी ते दूई रचनात्मक कला दे बेह्तरीन नमूने पेश करा'रदे न। इस मेले ने दिव्यांगें गी अपनी कला गी सामने आह्नने ते आजीविका कमाने आस्तै इक मंच प्रदान कीता ऐ, जेह्दे कन्नै इं'दे समावेश ते सशक्तिकरण दा धेइया पूरा होंदा ऐ। इक कलाकार ने अपना तजुर्बा सांझा करदे होई दस्सेआ। काफ़ी जगह मैं घूम के आया हूँ, काफ़ी अच्छा मेला लगा, काफ़ी अच्छा एक्सपीरियंस रहा है। वहाँ पे काफ़ी प्रॉफिट भी मिला है। जैसे जब हम अपना जो प्रोडक्ट था हम लोकलिटी में बेचते थे तो उतना ज़्यादा प्रॉफिट नहीं होता था, लेकिन जब हमने यही प्रोडक्ट बाहर भेजे हैं तो वहाँ पे हमें प्रॉफिट भी अच्छा हुआ, दूसरों के साथ कम्युनिकेशन भी बढ़ गया था। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्री गृह मंत्री अमित शाह होर जम्मू कश्मीर च नमें आपराधिक कनूनें दी अमलावरी दी अज्ज समीक्षा करङन। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें आखेआ जे सेना बन्ने पर कुसै बी चाल्ली दी चुनौती दा मकाबला करने गितै पूरी चाल्ली त्यार ऐ। उपमुक्खमंत्री सुरेंद्र चौधरी होरें आखेआ जे दरेआएं खड्डें चा गैर कनूनी तौरा पर लेतर बजरी कड्ढने आह्लें कन्नै सख्ती नै निब्बड़ेआ जाग। राश्ट्रव्यापी पैह्ल नक्शा तैह्त जम्मू कश्मीर दे चार शैह्री मकामी निकायें च जिमियें दे सर्वेक्षण दा कम्म शुरू कीता जाग ते राश्ट्री आपदा प्रबंधन प्राधिकरण, एनडीएमए आसेआ जम्मू ब्हाई अड्डे पर भूंचाल औने पर आपात स्थिति कन्नै निब्बड़ने लेई 2 दिनें दा अभ्यास कीता जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।